No, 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 no. शादी सीजन मतलब लगिन पुजहा, तेल, मयन, बरात, चौथिया, पांच बार पुचपुचाबो। चक, 5 रुपया में। तो पेश हे बहिनी हो, फेयर झबली क्रीम। फेयर झबली क्रीम जेला चुपरे से महतारी हो, हमर चेहरा म अतना लाइट मारही, अतना लाइट मारही कि शादी बिहाव घर म जनरेटर के जरूरतेच नी पड़े वो। 5 दिन पुचपुचाओ, बिजली बचाओ। ए, सुनत हस गा, जय गंगान वाले मन आए, 5000 मांगत, दे देव का? हाँ? हाँ, रुक गा, ठेकली फोड़ के लात हूँ। अरे, खेत खार के खातू नी लेवा हे। खा गेस ना घाटा, ओकरे सेती जावत बाई ल रोक, अउ करिया रोखनी म रोक। आ गेस देके। हाँ, एक बोरा धान घलो कहत रहिस। म्यूजिक। तो लुट गए, हाँ, लुट गए। अबे, चना बूट चुराय बर भेजे रहों तुमन ला, माखुर रमजत आ गेव। चना तो चना, ओकर डेटका घलो नी लाइस। रखवार लगे रहिस मालिक। थोथना लगे रहिस। रखवार लगे रहिस हे, एकर लाकड़ी ला त ला सकत रहो का? साले। अच्छा, मतलब ए मन हा सब तोरे कोठा के गरवा हरे। धरे ला। क्या दई? ये कोन खसवाहा हरे रे? वाह, एक तो चोरी ऊपर से मुंहजोरी। अपने पोसे खड़रू कुकुर मन ला भुला गिस ते हा। अंते तंते गोठियाथस। चिचिया मत। आज जे घटना हो हे, वो आज एक घटना नो हरे। पाछू बछर घलो में 5 काठा में बोए रहूं चना ला। आधा खेत ला पूरा होरा भूंज के खा हो। ए, गलत बात हे। गलत बात नोहे, सबूत हे। होरा खवई में तोर लइका मन के मुंहू करिया गे हे, अउ सबले जादा तोर बाइक करिया हे। आइंदा से मोर खेत म नजर उठा के देखहू ना त माँ कसम पिचक दूहूं। मोर तरिया के मछरी मुही ला कांटा मारत हे। तैं भुला गेस का रे? हमरे गरू गाय मन ह चना ल खा के तोर खेत में गोबर दे रहिस, तुही जागे हे। अरे, मैं तो भूलेच गे रहूं कका। त उहां के गोबर मन ला तो तोर फूफू दाई हा चिक्कन उठा के लेगिस हे गा। आधा दर्रा म खुसर गे रहिस होही। मैं वो दर्रा मर्रा ल नी जानों, मोर चना के पुरोनी मोला दे। तोर ये चेला मन ला चेता दे कका, देवारी के पिस्तौल ला धर के टिकली फटाका फोड़त हे। चल महूं चलत हों, मोर संझा कुन के जुगाड़ होगे। अबे रेमटा जी छुट्टा, बने आघू पीछू सबो डहर ला देख के जाय रहितेस केहे रेहों ना तोला में हा। जतना के हमन हा ओकर खेत के चना नी खाहन, ओतना कन के तो मोर घेंच के सोना के गेरवा लेग गे। दे तेरे के नाक में टिकली फटाका फोड़। या ते मर के मोर नाक के रुमाल बाजे। ए, अच्छा, ठीक से भागो सालो, बने लागिस हे वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, कमेंट करो, हंसो मुखारी घस के।